जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं स्मिता शर्मा। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र के दूसर दिन आज सदन म चावल घोटाला अउ धान खरीदी के मामला गूंजिस। एमा खाद्य मंत्री ह घोषणा करिन कि कांग्रेस शासनकाल म होए चावल घोटाला के जांच विधायक मन के समिति ले कराए जाही। उहें, धान खरीदी के मुद्दा ऊपर विपक्षी सदस्य मन ह सदन के कार्यवाही ले बहिर्गमन करिन। आज सदन म वित्त मंत्री ओपी चौधरी ह करीबन 13,487 करोड़ रुपया के अनुपूरक बजट पेश करिन। प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना, पीएमजीएसवाई, के शुरुआत ले लेके अभी तक छत्तीसगढ़ ला 12,219 करोड़ रुपया ले जादा के राशि केंद्रीय अंश के रूप म जारी करे गे हे। ए जानकारी लोकसभा म आज केंद्रीय ग्रामीण विकास राज्य मंत्री साध्वी निरंजन ज्योति ह रईपुर सांसद सुनील सोनी के सवाल के लिखित जवाब म दीन। भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव ह किहिन हे कि केंद्र सरकार ह भारत चावल योजना लॉन्च करके लोगन के हित म बने काम करे हे। ओमन किहिन कि छत्तीसगढ़ सरकार ह अनुपूरक बजट म किसान मन बर धान खरीदी के अंतर के राशि 1200 करोड़ रुपया के प्रावधान करिन हे। प्रदेश म महतारी वंदन योजना म आवेदन भरे के प्रक्रिया शुरू हो गे हवय। महिला अउ बाल विकास विभाग ह महतारी वंदन योजना म आवेदन बर सोशल मीडिया प्लेटफॉर्म म वायरल होवत फर्जी लिंक के सावधान रहे के अपील माईलोगिन मन ले करिन हे। अयोध्या म रामलला के दर्शन बर छत्तीसगढ़ ले दूसर आस्था स्पेशल ट्रेन काली दुरुग ले रवाना होही। ये ट्रेन म दुरुग संभाग के सब्बो आठ जिला ले 1344 श्रद्धालु मन ला दर्शन बर अयोध्या ले जाए जाही। आईपीएस अमरेश मिश्रा ह आज रईपुर रेंज के पुलिस महानिरीक्षक के पदभार ग्रहण करिन। उहें, आईपीएस संतोष कुमार सिंह ह घलो रईपुर जिला के वरिष्ठ पुलिस अधीक्षक के पदभार संभालिन। अउ स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह काली रईपुर के डॉक्टर भीमराव अंबेडकर स्मृति चिकित्सालय के निरीक्षण करिन। ए दौरान ओमन डॉक्टर मन ले किहिन कि वार्ड म भर्ती मरीज मन के संगेच दुर्घटना म घायल मरीज मन के बने इलाज करें। तो ये रिहिस अभी तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।